जय हिंद फ्रेंड्स, आज वीडियो रे फुफा एयरक्राफ्ट रो लेटेस्ट अपडेट विषय रे डिस्कस करिबा। लड़ई विमान एमिते एक सेक्टर अटे जहाकि आम भारत गोटे लड़ई विमान को तैयारी करिबा पई दीर्घ 20 रु 30 वर्ष पर्यंत संघर्ष करिथिला। विश्व रे 4th जनरेशन एवं 4.5 जनरेशन रो फाइटर जेट तैयारी होई सारिथिला। एहार अनेक वर्ष परे आम भारत को प्रथम 4th जनरेशन एवं 4.5 जनरेशन रो तेजस लड़ई विमान मिलिथिला। आम भारत 4th जनरेशन रो फाइटर जेट रे जेउ भूल करिथिला ताहा 5th एवं 6th जनरेशन रे रिपीट करबा को चाहिबो नहीं। एहा जोगु आम भारत ऑलरेडी 5th जनरेशन एएमसीए ऊपर जोरसोर रे काम आरंभ करि दैछि, किंतु एहा मध्य रे आम भारत प्रथम 6th जनरेशन फुफा एयरक्राफ्ट रो भित्तिप्रस्तर स्थापन करि दैछि। वर्तमान एही एयरक्राफ्ट रो सीक्रेट इमेज सामना को आसी जाइछि। एहा को नै आजिर वीडियो रे समस्त जानकारी मिलि जिवो, किंतु आम भारत रो 6th जनरेशन एयरक्राफ्ट विषय रे जानिबा पूर्वरु वीडियो को एक प्यारा लाइक करबा सहित कमेंट रे एक जय हिंद लिखिबा को भूलंतु नाही। डिफेंस एक्सपर्टक मतानुसार आगामी दिन रे आकाशरु हमला करबा टेक्नोलोजी रे अनेक परिवर्तन हेबो। आगामी दिन युद्ध लड़ई विमान रे संपूर्ण निर्भर हेब नाही, बरं एमिति एक टेक्नोलोजी आसी जिवो निज देश रे बसी बसी शत्रु देशर हाई वैल्यू एसेट्स, बंकर, ऑयल डिपो, एयर बेस एवं पावर प्लांट आदि को ड्रोन द्वारा किंबा अन्य अस्त्र द्वारा ध्वंस करा जाई परिबो। एभली शक्ति उपरे प्रत्येक देश काम करूछंती। आपण माने जानी खुशी हेबे आम भारत एभली एयर अटैक वेपन को तैयारी करबा आरंभ करि दैछि। मेड इन इंडिया प्रोजेक्ट अंतर्गत आम भारत एभली अस्त्र को तैयारी करूछि जहा कि शत्रु देशर निद हजि जिवो। एही क्रम रे आम भारतर प्रथम अस्त्र हैला फुफा अर्थात फ्यूचरिस्टिक अनमैन्ड फाइटर एयरक्राफ्ट। एहाकू डीआरडीओ एवं एडीए रो मिलित उद्यम रे विकसित करा जाउछि। रक्षा विशेषज्ञ माने मानिथान्ते एही विमान भारतर सबुठारु शक्तिशाली एवं भारी घातक अस्त्र हेबो जहा कि शत्रु देश निजकु संभाळिबा को मौका पाइबो नाही। एहा पूर्वरु ही बड़ बड़ एयरक्राफ्ट एवं मिसाइल को आखि पिछुडा के ध्वंस करि परिबो। फुफा विमान विषय रे डीआरडीओ द्वारा कोनोसी जानकारी दिया जाय नाही। एही प्रोजेक्ट को गुप्त हिसाब रे विकसित करा जाउछि, किंतु एहा मध्य रे इंटरनेट रे एक इमेज भाइराल हेबारे लागिछि। अनुमान करा जाउछि एही भाइराल हेउथिबा इमेज फुफा एयरक्राफ्ट रो अटे, किंतु डीआरडीओ द्वारा कोनोसी ऑफिशियल स्टेटमेंट दिया जाय नाही। रेफरेंस पई एहार आर्टिकल मध्य देखि परिबे। संभवतः एही इमेज भारतर फुफा एयरक्राफ्ट रो होई पारे। रक्षा विशेषज्ञक मतरे एही इमेज जदी फुफा एयरक्राफ्ट रो अटे तेबे एहा तेजस विमान थारु छोट विमान हेबो, किंतु एहा भारी खतरनाक हेबो। तेबे आसंतु जानिबा फुफा एयरक्राफ्ट एते खास कोन पई, जाहाकू नै एते चर्चा हेबार कारण कोन एवं एहाकू आगामी दिनर अस्त्र काहे कि कुहा जाउछि। समग्र दुनिया रो विकसित देश फ्यूचरिस्टिक अस्त्र तैयारी करिबारे लागि पड़िछंती एवं मानव रहित विमान तैयारी करिबारे जोर दिया जाउछि। अमेरिका, चीन भली देश अनमैन्ड एयरक्राफ्ट ऊपर काम करूछंती। एभली स्थिति रे आम भारत मध्य फ्यूचरिस्टिक अनमैन्ड फाइटर एयरक्राफ्ट ऊपर काम करिबा भारी उत्साहजनक अटे। फुफा विमान सेना रे शामिल हेबा परे आम भारतर 4टी क्षेत्र रे विशेष फायदा हेबो। प्रथम हेला एहा एक स्ट्रैटेजिक एयरक्राफ्ट हेबो। द्वितीय रे क्लोज एंड कॉम्बैट स्ट्राइक रे फायदा हेबो। तृतीय रे एहा मिसाइल ऑफेंसिव हेबो एवं चतुर्थ रे शत्रु देशर वायु क्षेत्र को निर्विघ्न रे पसिबो। एहा छडा शत्रु को आकाश रे ही ध्वंस करि परिबो। फुफा एयरक्राफ्ट 5500 किलोग्राम रो पेलोड को वहन करि परिबो। एही विमान रे 2टी इंजन लागिबो। एही एयरक्राफ्ट रे एमिति एक टेक्नोलोजी लगा जाइछि जहा कि शत्रु देश द्वारा एही विमान को किछि मात्रा रे नष्ट करा जाय तेबे निजकु निजे रिपेयर करि नेबो। एही विमान को उड़ेबा पई कोनोसी पायलट रो आवश्यक हेबो नाही। एआई सहाय्य रे विमान उड़िबो। कुहा जाउछि एही विमान रो लक्ष्य अव्यर्थ हेबो। एहा 6th जनरेशन रो एयरक्राफ्ट हेबो। आम भारत जेउ स्पीड रे एहा को तैयारी करूछि 6th जनरेशन एयरक्राफ्ट को तैयारी करिबारे भारत विश्वर प्रथम देश होई पारे। एही फुफा विमान रो सविशेष विवरणी आसी नाही। आगामी दिन रे एहा को नै रोचक जानकारी आसी जिवो। तेनु आम चैनल को सब्सक्राइब करि नियंतु एवं वीडियो जदी पसंद होइथिले लाइक शेयर करबा को भूलंतु नाही। जय हिंद, थैंक्स फॉर वाचिंग।